जय हो। सोरठ जब ही छेड़िए, और जब सांप पड़ी जाय। ज्ञानी में सो उठ सुणे जी। तो भाई म्हारा मूरख नी गुरा। अरे, अरे। ये जी मूरख नींद गुरा। राजा रो पति सोरीजो, और बाजा रो पत बीन। अरे मुलकापति मालवो रे, तो भाई म्हारा सेनापति रे उजी, अरे सेनापति रे उजी। तो भगवान के बिनी भगतों रे घरे जावे और जिन जिन भगतों ने भगवान ऊं भाव ऊं जो पुकार करिया, जो भाव ऊं भगवान रा आदर करिया, भक्ति करी, वेरे घरे परमात्मा जरूर गया। तो भगवान जिस समय, हुक्म, हुक्म। भजन गाया गाया? बिल्कुल। दो छोटा छोटा भजन बड़े आपने सुनाई। तो भक्त भगवान को अरदास करे, हे भगवान, इस संसार में आप म्हाने भेजिया। अगर इन मृत्यु मंडल में भेजिया था, अगर भगवान आप म्हाने ब्रज रा मोरिया बणा देता, तो मैं आप वन में रहता, बड़ो भाव, आपरी सेवा चाकरी करता, आपरा दर्शन करता। तो केड़ा भक्त रो भाव, वो कवि लोग लिख्या हुआ है। ऐसी कीना क्यों नी अरे ब्रज रा ए उद्धव जी म्हाने कीना क्यों नी ब्रज रा मोरा, सांवरिया म्हाने कीना क्यों नी ब्रज रा मोरा। ब्रज में रहता सांवरा। वन फल खाता रे। ब्रज में रहता सांवरा, वन फल खाता रे। वन में करता वन में करता किलोल, हे उद्धव जी म्हाने कीना क्यों नी ब्रज रा मोरा, सांवरिया म्हाने कीना क्यों नी ब्रज रा मोरा। ए दीवी पंख पड़े तो म्हारी कृष्ण उठावे रे। पंख पड़े तो म्हारी कृष्ण उठावे रे। राखे बिन मुकुट हरि को। ए राखे बिन मुकुट हरि छोड़, ए उद्धव जी माने कीना क्यों नी ब्रज रा मोर, ए सांवरिया माने कीना क्यों नी ब्रज रा एक मात यशोदा ने अरे चुगो रे चुगाती रा। मात यशोदा माने चुगो रे चुगाती रा। ए भर भर कंठ कटोर। ए भर भर कंठ कटोर, ए उद्धव जी, ए सांवरिया, ए गिरधारी माने कीना क्यों नी ब्रज रा मोर, ए सांवरिया, ए बनवारी माने कीना क्यों नी ब्रज रा बोले बाई मीरा प्रभु गिरधर रा गुण गावे। बाई मीरा प्रभु गिरधर रा गुण रा। ए मरुधर देश कटोरो। ए मरुधर देश कठोर, ए सांवरिया माने कीना क्यों नी ब्रज रा मोर, ए उद्धव जी माने कीना क्यों नी ब्रज रा मोर। बोलो मीरा के श्याम की जय हो। बोली भक्त वत्सल भगवान की जय हो। हाँ, देख ले, जय में थोड़ो थोड़ो फर्क पड़ियो। अगला कहे जय हो, लार लगे ने गई थे हो महाराज। हैं? कि मारो गुरु महाराज कहे कि घणा वे जब गावणो, थोड़ा वे जब अरदावणो, नी वे जब बजे। हाँ, किने सुणो गुरु ज्ञान सब उठ भागे, जरा इतना बड़ा कटोर रंग नहीं लागे। अरे कीना क्यों नी ब्रज रा मोर, सांवरिया माने कीना क्यों नी ब्रज रा। वन में रहता, वन फल खाता, वन में करता किलोर। अरे सांवरिया माने कीना क्यों नी ब्रज रा मोर। और भगवान अरदास करे भगत, हे भगवान, मात यशोदा माने चुगो चुगाती। और वटे भर भर कनक कटोर। कटोर। अरे सांवरिया म्हाने कीना कीनी ब्रज रा मोर। और भगवान के पंख पड़े तो म्हारी कृष्ण उठावे और उन्हें राखे मुकुट री ठोड़। ठोड़। अरे सांवरिया म्हाने कीना कीनी ब्रज रा मोर। वाह साहब। एड़ो देखो मन रा भाव। हाँ। और मन रा भाव भजन बणे नी, बात ही कुछ और है। क्योंकि संसार में के भजन भले केड़ा ही गाओ, सभी राम जी रो नाम सब बढ़िया है। पर के नी, जब तक गावण वाला रो, हुणण वाला दोनों रो भाव, दोनों रो मन एक नी वे नी, तब तक भले भले तारा उतारा जड़े गाओ तो थारे कीं पल्ले पड़े नी, थारो भाव है, भले केड़ा भजन गाओ, में अंतरात्मा में जरूर एक आधो शब्द उतर जाए। बिल्कुल सही बात है। बोले बाई मीरा प्रभु गिरधर राज मरुधर मुलक कठोर। अरे सांवरिया म्हाने कीना कीनी ब्रज रा मोर। तो भावना में भाव होणो चाहिए, भावना अगर के नी राम जी चोंच दी जको चुंगो जरूर देवे। ईसरदास जी महाराज भक्ति करता। ईसरदास जी महाराज माळा पेरता, माळा पेरता ने लागी भूख। मन में विचार कर्यो, माळा तो पेरूं पर काया फाड़ो पड़े। इणो कीं कीं प्रबंध करणो पड़े। जण ईसरदास जी महाराज कीं नी तीन भाटा लिया, भाटा रो बणायो चूल्हो। माथे चढ़ाई देगची, देगची घाल दियो दो लोटा पाणी, और नीचे लगा दी बादी। कोई भाई कन्नूं निकले, महाराज जेठ आषाढ़ रो महीनो, मिनख नी बळे, थारे ने होणी में पाणी उकळे। हाँ। महाराज के छो उकळतो बीरा, मारो उकळे, थारे कांई लियो। हाँ। एक भाई निकलियो, महाराज होणी में पाणी उकळे को, के मारे कने थोड़ा चावल ने मूंग ने घी है, थे को तो मैं नोख दूं। महाराज के थारे जस की जणे नोख दे। नोख दे। हमें तो ठा ई है भगतों, चावल में मूंग ने घी नोख दे, खीचड़ी बहुत जोरदार बणे। बणे। हमें खीचड़ी बणी तो ईसरदास महाराज खुद ही जीमे और बिण भगत ने जिमावे। जिमावे। जण बिण भगत ने कहे, देख बीरा, मारे आधो घंटो पहला खाली मैं होणी में पाणी चाढ़ियो। और थूं देख, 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 तो आयो, जो बढ़िया जोरदार खीचड़ी तैयार होगी। होगी। जण ईसरदास जी साखी लिखी, अलख भरोसे ऊकळे, अलख भरोसे ऊकळे आदन ईसरदास। अरे ईसरिये ओवरसियो, भगत बड़ो है विश्वास। विश्वास। अगर भगत रे मन में विश्वास है नी, तो राम जी जरूर इणो हुण लिया। बोलो, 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 भगवान की जय हो।